ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले छत्तीसगढ़ सहित देश भर म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 27वीं कड़ी के प्रसारण काली इतवार 13 मार्च के होही। अउ सुकमा जिला म मिलिशिया कमांडर सहित 10 झिन माओवादी मन ह पुलिस के समक्ष आत्मसमर्पण कर दे हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले छत्तीसगढ़ सहित देश भर म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। लोक अदालत म विशेष रूप ले भाड़ा नियंत्रण, चेक बाउंस, आबकारी, सिविल, जल कर, भूमि कर, श्रम कानून सहित राजीनामा योग्य प्रकरण के निराकरण करे गिस। जिला अउ सत्र न्यायालय रायपुर डहार ले जिला परिसर म आयोजित लोक अदालत शुभारंभ जिला सत्र न्यायाधीश अउ जिला विधिक सेवा प्राधिकरण के अध्यक्ष अरविंद वर्मा ह करिन। लोक अदालत म निराकरण बर लगभग 1000 मामला राखे गे रिहिस। ए अवसर म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले प्रदर्शनी घलो लगाए गे रिहिस। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय परिषद रायपुर म काली ले चार दिवसीय अंतर्राष्ट्रीय किसान मेला अउ कृषि प्रदर्शनी के आयोजन करे जाही। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह काली फार्मटेक एशिया अंतर्राष्ट्रीय कृषि प्रदर्शनी के शुभारंभ करिन। ए अवसर म श्री चौबे ह किहिन कि कृषि क्षेत्र के विकास बर प्रदेश म कृषि आधारित उद्योग ल बढ़ावा दे जाय के जरूरत हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म राज्य निर्माण के बाद कृषि अउ किसान मन के स्थिति काफी बेहतर होय हे अउ एमा इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के बहुत बड़े योगदान हे। नवा रायपुर म प्रदर्शन के दौरान काली बड़ौदा निवासी एक झिन किसान सियाराम पटेल के मौत होगे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किसान के आकस्मिक निधन ऊपर शोक व्यक्त करे हे। श्री बघेल ह मृतक किसान के परिजन मन ल 4 लाख रुपया आर्थिक सहायता राशि प्रदान करे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह आज मृतक किसान के बेटा से फोन म बातचीत करिन। संगे संग ओमन मुआवजा संबंधी मामला म अपर मुख्य सचिव ल जांच के निर्देश दिन। मुख्यमंत्री ह किहिन कि ये दुख के घड़ी म ओमन पीड़ित किसान परिवार के संग हे अउ उंखर हर संभव सहायता करही। उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह नवा रायपुर म किसान के मौत के मामला म राज्य सरकार ल जिम्मेदार ठहरावत हुए एखर स्वतंत्र जांच करे के मांग करिन हे। श्री साय ह किहिन हे कि किसान मन के नाम ऊपर सत्ता म आए कांग्रेस सरकार के कार्यकाल म किसान आत्महत्या करे बर मजबूर हे। श्री साय ह राज्य सरकार से मृत किसान के परिजन मन ल कम से कम 1 करोड़ रुपया मुआवजा दे के मांग करिन। आयकर विभाग के टीम ह छत्तीसगढ़ के दू झिन कारोबारी अउ उंखर करीबी मन के 21 ठन ठिकाना मन म जांच अउ तलाशी अभियान के दौरान लगभग 5 करोड़ रुपया के नकदी राशि जब्त करे हे। नकदी के संगे संग लगभग 3 किलोग्राम के बिना बिल वाले सोना के आभूषण घलो जब्त करे गे हे, जेखर कीमत करीब 1.5 करोड़ रुपया बताए गे हे। जांच के दौरान अधिकारी मन ह निषेधाज्ञा आदेश पीओ के जरिया नौ ठिन बैंक लॉकर ल घलो सील कर दे हे। रायपुर, जशपुर, सूरजपुर, भिलाई, दुर्ग अउ कबीरधाम जिला मन के 17 ले जादा ठिकाना मन म अभी भी तलाशी अभियान जारी हे। प्रदेश म वन अपराध मन ऊपर रोकथाम बर वन विभाग डहार ले लगातार अभियान चलाए जात हे। इही कड़ी म बीजापुर जिला के भोपालपट्टनम म वन विभाग के टीम ह बड़े कार्रवाई करत लगभग 10 लाख रुपया मूल्य के सागौन लट्ठा अउ चिरान लकड़ी जब्त करे हे। संगे संग बीजापुर इंद्रावती टाइगर रिजर्व के मद्देड़ परिक्षेत्र के अंतर्गत संचालित तीन ठन फर्नीचर मार्ट ल घलो सील कर दे गे हे। उहें, तीन ठिन मशीन घलो जब्त करे गे हे। अइसने कोंडागांव जिला म पुलिस ह एक ठिन वाहन से 2 करोड़ रुपया कीमत के 985 किलोग्राम चंदन के लकड़ी बरामद करे हे। ये मामला म चार झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। ये आरोपी मन चंदन के लकड़ी ल वाहन म छुपा के नागपुर ले जावत रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 27वीं कड़ी के प्रसारण काली इतवार 13 मार्च के होही। मुख्यमंत्री ह लोकवाणी म ये बखत छत्तीसगढ़ सरकार, नारी शक्ति के सरोकार ऊपर प्रदेशवासी मन संग बातचीत करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। श्रोतागण, प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय मन ऊपर प्रसारित करे जाने वाला बातों बातों में कार्यक्रम ह ये बखत अंतर्राष्ट्रीय महिला दिवस ऊपर केंद्रित रही। एखर तहत काली इतवार के महिला सशक्तिकरण के क्षेत्र म उल्लेखनीय कार्य करइया राजनांदगांव जिला के सुश्री मधुलिका रामटेके ले करे गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर म आयोजित एक ठिन कार्यक्रम म राष्ट्रपति रामनाथ कोविंद के हाथों सुश्री रामटेके ह बछर 2021 बर नारी शक्ति पुरस्कार ले सम्मानित होए हें। उखर ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण आकाशवाणी रायपुर केंद्र डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। श्रोतागण, आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट से 6 बज के 35 मिनट तक जिला के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ये बखत के अंक म बस्तर जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। राजनांदगांव जिला म पुलिस के घलो अपन एक ठन बैंक हे, जिहां पुलिस कर्मचारी मन बचत राशि जमा करे के संग जरूरत पड़े म ये बैंक ले ऋण घलो ले सकत हे। बैंक से ऋण उपलब्ध कराए बर नियम मन के सरलीकरण घलो करे गे हे, ताकि पुलिसकर्मी मन आसानी से ऋण ले सकंय। ब्याज दर म घलो कमी करे गे हे। ये बैंक म पुलिसकर्मी मन बर अधिकतम 5 लाख रुपया तक ऋण लेके सुविधा हे। ये पुलिस बैंक ह बछर 2000 ले छत्तीसगढ़ पुलिस साख सहकारी मर्यादित राजनांदगांव के नाम से संचालित हे। ये बैंक म कुल 1428 कर्मचारी हितग्राही के रूप म जुड़े हें। संस्कृति अउ पुरातत्व विभाग डहार ले जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म 8 ले 10 अप्रैल तक मानस मंडली मन के 3 दिवसीय राज्य स्तरीय प्रतियोगिता के आयोजन करे जाही। एखर पहिली ग्राम पंचायत स्तर म प्रतियोगिता मन के आयोजन करे जाही। एखर बाद 15 से 30 मार्च तक जनपद पंचायत स्तरीय अउ 3 से 5 अप्रैल तक जिला स्तरीय प्रतियोगिता आयोजन करे जाही। राज्य स्तरीय प्रतियोगिता म विजेता मानस मंडली मन ल पुरस्कृत करे जाही। सुकमा जिला म मिलिशिया कमांडर सहित 10 झिन माओवादी मन ह पुलिस के समक्ष आत्मसमर्पण कर दे हे। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन कि ये माओवादी मन सीआरपीएफ के 227वां बटालियन अउ जिला पुलिस बल के समक्ष आत्मसमर्पण करे हे। एमा से तीन झन माओवादी मन ऊपर टहकवाड़ा हमला म शामिल रहे के आरोप हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले कोविड-19 संक्रमण म योग की भूमिका विषय ऊपर आज रायपुर म अंतर्राष्ट्रीय वेबिनार के आयोजन करे गिस। कोरोना संक्रमण के मामला म कमी ल देखत रायपुर जिला के सबो मॉल, जिम, सिनेमाघर, ऑडिटोरियम, लाइब्रेरी, स्विमिंग पूल अउ आने-आने आयोजन स्थल ल अब शत-प्रतिशत क्षमता के संग संचालित करे जा सकही। रायपुर जिला म 13, 26, 27 अउ 28 मार्च के अवकाश के दिन घलो पंजीयन कार्यालय खुले रइही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले छत्तीसगढ़ सहित देश भर म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 27वीं कड़ी के प्रसारण काली इतवार 13 मार्च के होही। अउ सुकमा जिला म मिलिशिया कमांडर सहित 10 झिन माओवादी मन ह पुलिस के समक्ष आत्मसमर्पण कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।